ए सखी का हो का कहतरू? सुहागरात तोहरो तो भइल होई ना? हाँ हमार तो बहुत बढ़िया से सुहाग के रात बीतल। तहार केंगा बीतता हो सुहाग के रात? हमार तो दौरा दौरा के बीतल है। अरे बाप रे बाप, ई कौन सुहागा के रात है रे? का बताई, सुहाग न रही सुहागा रल। विकेट हला के क्रिकेट नहीं खेलू खिलावत। चुप भीतर पंचर साट भेजा उनको तो साट दी। हाँ शंभू बाबा के पिछला टायर लीक हो गइल बा। लीक हो गई बात ठीक ठीक नहीं खेलू करत। का करी बाबा, ऐसा कर फिचकारी में से सुलेशन काढ़ पहले। हाँ सुलेशन पहले खींच लगा के अगिला में से। हाँ तो सुलेशन खिंचा जाई, लेकिन कुरू आयल मिला के तबे न जल्दन टाइल फाटल बा। ना ना एक्चुअली बाबा के कहे के कुछ और बाबा, वो दूसरा जगह मत जाइए। बाबा के घर के आगे एगो दुकान बा, ओमे सुलेशने बिचाला ना बाबा। राम अयोध्या साइकिल वाला बारे खूब पंचर साटल। हाँ हाँ रउआ दूसरा जगह बनी, दूसरे बुझत हो। हम जाना तनी एकर मती ठीक नहीं खे, बुझी ना? ठीक नहीं खे, ठीक नहीं खे। यहाँ के घर के आगे एगो बहुत बढ़िया सुलेशन के दुकान बा। अच्छा। ओमे पेंट बेचाला, सुलेशन बेचाला। के बेचेला? के बेचेला? अब दूसरा के बेची? यहाँ के दुकानदार तो बड़ा बढ़िया दुगो लगल बड़ल। ना ई दुकानदार ना होलो, कस्टमर होलो। औरतिया कहतिया ए बाबा का कहतिया हो? अरे की बतिया सोहाग वाला आज ले ना भूलनी, याद रख के पाना पर लिख। अरे की बतिया सोहाग वाला आज ले ना भूलनी। ए अंजनी भैया, ए रामंगया भैया, छोटू बाबा, ए मुना तपेन हावले पिया झूलनी तारात भर कुल्हनी। पेन हावले पिया झूलनी तारात भर कुल्हनी। बतिया सोहाग वाला आज ले ना भूलनी, बतिया सोहाग वाला आज ले ना भूलनी। पेन हावले पिया झूलनी तारात भर कुल्हनी। पेन हावले पिया झूलनी तारात भर कुल्हनी। औरतिया कहतिया ए सखी, का कहतिया का कहतिया हो? कहतिया घूंटा उठौले, पहले घूंघटे उठौले, ओकरा बाद शुरुआत कैले। कहले कि सुना पहले मुंह भर मतलब देख लेवे तो छोट बाड़ू, लेकिन लागत कि खाइल चोट बाड़ू। औरतिया कहतिया घूंटा उठाई रूप मन भरनी हरले। सुना पूरा गहनवा सजनवा उतरले, घूंटा उठाई रूप मन भरनी हरले। का गहना उतार के सुहाग रात मनौले? हाँ बाप रे बाप, तब तो तोरा बड़ा गजन भइल होई। हाँ ए सखी कतना बताई, अरे ई का सही बारे का रे? कहे के बात नहीं खे। पूरा गहनवा सजनवा उतरले, तनी आ जाए भैया छोटू बाबा तनी ध्यान से। औरतिया कहतिया अरे की मीठी मीठी बात में बोला नहीं हरे वाला खुलनी। जा जा ये संहारो बुर्बक कहीं का, इ नैहर के सब पोलते खोल देले। सब खोल देने। ऐसा तू बार लाइन केता आई? पोल हाउ पोल ना रे, दोसर पोल। इनका वही पोल का फेर में रहेले, ई हो गइले भकोल, हरदम वही पोल का फेर में रहे। अरे का कहिए सखी, अरे की मीठी मीठी बात में पोला नहीं हर के खुलानी। ए अंजनी भैया तपेन हावले पिया झूलनी तारात भर कुल्हनी। पेन हावले पिया झूलनी तारात भर कुल्हनी। कहिया ले देबू हो कहिया ले देबू
रही गइलू लंगड़ा तुबा मता म पहियाले औरत कहतिया ए सखी गच दे न पी गईले दूध के गिलास हो वो चीनी मिला मिला ले आई रहनी। अरे बाप रे बाप, सुहाग रात का दिन दूधो पियोलू। हाँ ये तो दूध तय होटल में लाई ग्लूकोज पियो ना ठंडा रही पेट ना मनबे सुहाग रात का दिन ग्लूकोज पिया जाला। ग्लूकोज ले जा अपना बाबूजी का पियावा पुरानिया भइलो। हाँ ले जाने सेहत का बना। नौसिंह बाबा का पियो हाँ और अतिया कहतिया गच दे न पी गईले दूध के गिलास हो तकिया राजा इशारा दिहले उनास हो तकिया राजा इशारा दिहले उनास हो ए सखी का कहता रुहई बड़ा बेचैन दिया बतिया रजाई नाच देता रहे। हाँ बाप रे बाप, सुबोधवा का संगत में रहता रहे। सुबोधवा का हाँ हाँ हमरो बुझाता शिव शंकर के फेरा में रहता रे मीरगंज ए बेयाज आज अजय के आ होय माने सनकोलो ना का भइल बा कपड़ा पहनी न की त के न सन की बाबू ई मत देखो ई रामदेव बाबा के फैक्ट्री के हो हाँ ई कोली तारा ना देखे के चाहिए। ई महेश भैया के फैक्ट्री में ले जाइयो। हाँ उ शंभू बाबा के एगो पटीदार बड़े रामदेव बाबा अच्छा, ओकर अच्छा। फैक्ट्री के हई। औरत या कहती है ए बबुआ का कहतिया हो कि विशालो बड़ा गजन कैले गोपालगंज से। हाँ आ सुबासो गजन कइले बड़े कुड़वाला हाँ वो कैले बड़े। अरे कि खा गईनी खीरा पीरा लेके पूरा फूलानी। अरे बाप रे बाप, खीरा खैलू। हाँ गर्मी रहे ना ले जना गुप गुप खियावो कि खा गईनी खीरा पीरा रात भर फूलानी। अरे त पेन्हौले पिया झूलनी त रात भर फूलानी। पेन्हौले पिया झूलनी त रात भर फूलानी। दीदिया रे बड़ा गाड़ा का खूटी दीदिया रे बड़ा गाड़ा का खूटी पेन्हौले पिया झूलनी। ए सखी का कहता रू? काटना ले कहीं हो एक और बात सुन लो मन लेना बातें हमार किसी ना खेसारी। कहनी की छूटल नहीं थे अभी चौठारी। कहनी की छूटल नहीं थे अभी चौठारी। तनी आवा ए भैया ए सखी का ई सब दुख जाके महेश जी से कह। महेश जी पुरनिया भइले, तार दुख सुनी है। हमरा तो बुझाता जे सासाराम चल के जाके भोला चाचवा से कह दिया ना तो पिंटू से। चलो चलो ए सखी। हाँ अना तो उमेश भैया से कह दी अना तो मोती भैया से उहे लो हमार दुख बूझी। और अतिया कहतिया का कहतिया अरे सारा बियाह के खर्चा हम से असुलानी। अरे कि सारा बियाह के खर्चा हमारा से असुलानी। ए त कहना सुलनी मजा मरिए गाजी में त मां खोए डफाली कहत रहे कि 50,000 तिलक के मिल रहे 2.5 लाख खर्चा भइल त खर्चा भइल बा त देबू ना पेना त झूलनी त कुली के दोसर के हूं त दे हम एके दिन हां एके दिन में सब खर्चा सधाई बा एक के दिन में सधा दे सधाई बा हां ना मन बा ना माने कोड़ के ले जा खूटी में टांग दो देही जा। हमार कोड़ दो देहिया। कोड़ के एने खींच दे तनी बिया हाँ छीट दो आ दे दिए बाबूजी तार हर चला के बिया डाल दी है रोप ली है ये कुली करत। अरे कि सारा बियाह के खर्चा हमारा से असुलानी। त पेन्हौले पिया झूलनी त रात भर कुल्हनी। पेन्हौले पिया झूलनी त रात भर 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 पेन्हौले पिया झूलनी त रात भर